समझो न कोई दोई, वा दीपक की बासती तो वा दीपक की लोई। सड़ियां चोंच भर ले गई तो नदियां न घटे न नीर। धर्म करता धन नहीं घटता, कत गया दास कबीर। अलख रटोई ने जी बाबा भोला नाथ। भारत वाला राजा की, अलख रटोई ने जी शंकर भोला नाथ। नहीं रे भरतरी, लागे ले रे लागे ले रे बेड़ा पार, सतवादी वो राजा भरत। ओ नाव ले लेणा जी गुरु नाथ। भारत महाराजा जी, नाव ले लेणा रे गोरख बाबा नाथ। काय रे भरतरी, नाव संग लागे ले रे बेड़ा पार, घरवासी वो राजा भरत। बोलिए गुरु महाराज की जय हो। तो देखो, ये भरत जी महाराज की संपूर्ण कथा को पांचवों भाग चाल रियो है। अरे। श्याम सीरीज के मांयने। हाँ। ध्यान लगाकर सुणो। अब कया दूध का दूध, पाणी का पाणी न्याई। अरे अच्छा, अरे अच्छा। कि जाकर विक्रमदीप जी महाराज कदली वन के मांयने पहुंच गया। हाँ। जन मिलगा, मिलगी अजी गोरख नाथ। ये रे विक्रम मलगा मलगा जब गोरख बाबा नाथ। वीर तुम्हारा प्यारा जी, जार लगाए दित बाबा जी के डोक। वीर विक्रमा लड़ लड़ जोड़ सब दोनों रे हाथ। चेला म्हाने बणाओ गुरु गोरखनाथ बाबा जी। बाबा जी। ऐरा गैरा मत जाणजे रे, म्हे भी छां एक इंसानी बाबा जी। बाबा जी। ओ भजन करूं दिन रात। मेरा मारा बाबा जी, भजन करूं दिन रात। मेरा मारा गुरु जी, चेलो रे बणा नर गोरख बाबा नाथ। विक्रमदीप जी महाराज गुरु गोरखनाथ जी महाराज के चरणां में धोक लगाया और कह रिया, चेला म्हाने बणाओ गुरु गोरखनाथ बाबा जी, ऐरा गैरा मत जाणजे, म्हे भी तो छां एक इंसान ही बाबा जी। बाबा जी। भजन करां दिन रात आपका गुण ज्ञान बाबा जी। हे बाबा, अगर आप मोने चेलो बणा ले, हाँ। म्हारी देह के एक झूठो कलंक लागो, वा कलंक कट जावे। बणा दे नहीं। गुरु गोरखनाथ जी महाराज पलक खोल कर देख रिया, वीर विक्रमादित्य काळा कपड़ा पहर कर खड़ो और जगह जगह से खाल फूट री, खूनां में लथपथ री। अरे ओ, अरे रे मारा बाबा जी रे। गोरखनाथ जी महाराज ऊभा होगा और कह रिया कि विक्रम, मैं समझ गयो बेटा, तोसे धोखो हो गयो, मैं तोने जरूर चेलो बणाऊंलो। थारे तो कांई भी दाग कोनी विक्रम, तू तो एक दूध से भी धोळो छे। अजी धोळो फट। या कहकर गुरु गोरखनाथ जी महाराज वीर विक्रमदीत का माथा के ऊपर हाथ धर दिया। भगवान दीनदयाल की ऐसी लीला हुई, जो जगह जगह से खाल फूट री हो पूरी सही है। आप की सिमलो कर दियो महाराज। वीर विक्रमादित्य ने बैठाण लिया, कई तरह का किस्साबाजी सुणावे लगा, कई कथा सुणावे। आखिर में गुरु गोरखनाथ जी बोले कि विक्रम, बैठे बैठे पूरी रात निकाळ दी, आप सोया कोनी? कोनी सोया, कोनी। अब तो पाछे सोला पर रोटी खार कलियो कर। आज ई धूणा के ऊपर बैठे रीजे, मैं आपणे कोई गांव के मांयने जाऊं, या आपणे वास्ते खाबा को सतनो कर ल्याऊं। तो वीर विक्रमादित्य जी महाराज ने गोरखनाथ जी महाराज धूणा के ऊपर छोड़ चाल दिया। अरे! कि हे विक्रम, धूणा में लकड़ी दे दीजिए झाड़ी वाला। कर दीजिए और दाल रांध डबकण दे दीजिए। दे दीजिए। गुरु महाराज जा रिया। अब राणी पे रूस्या छे जी गोरखनाथ। मेरा मारा बाबा जी, राणी पर रूस्या जब गोरख बाबा नाथ। मेरा तुम्हारा प्यारा जी, रूस्या जब, रूस्या जब राखली एक फक्कड़ बाबा जी ने याद। ओ थारी भी फुड़वा दुरु जमती। हाँ, खा ले। फिर तुम्हारे राणी जी, थारे भी फुड़वा दुरु पण खा ले। फिर राणी श्याम जी, काई रे रात गिरे बाबा जान याद। फिर म्हारे राणी जी, आर्यो सूं रे आर्यो सूं जीण के माए। बाबूजी, भाग्यो, भाग्यो। जारियो टेम्पू गटको। जारियो जीण। हाँ, माए, मैं तुम्हारो बाबूजी, भाग्यो, भाग्यो, जारियो टेम्पू जीण के माए, मैं तुम्हारो बाबूजी, दावत रे, दावत रे, गोरख नाथ। दौड़, दौड़। कि राणी पर रूस गया गुरु गोरखनाथ। अरे! ए राणी, तू भी काई राखेगी फक्कड़ बाबा जी ने? जियां तू विक्रमादित्य की ठुकाई कराई गई, अयां की ठुकाई थारी करवाऊं जब तो मैं भी बाबा गोरखनाथ। नाथ। अच्छा, तू तो एक ने ही पटवाई छे, और मैं तीन ने पटवाऊं, लो तीन। टिकट तीन का जी, टिकट तीन का। प्राइवेट बस का रोड पे देखो। तो उजीण के महीने गुरु गोरखनाथ जी महाराज भाग्या हुआ जा रिया सवारे प्रभात की टेम। जा रियो तो बाबू जी। और भजन करता हुआ जा रिया, नारायण, नारायण, नारायण। अरे, बाबू जी लंगोटी बांध को नहीं। हर बोले नारायण, नारायण, नारायण। हाँ, बोले नारायण, नारायण, नारायण। बोले नारायण, नारायण, नारायण। अरे नारायण, नारायण, नारायण। हाँ, बोले नारायण, नारायण, नारायण। बोलो नारायण, नारायण, नारायण। ले ले नारायण को, ले ले नारायण को नाम याडो आवेलो। हाँ, काया रो कलंक थारो कट जावेलो। ले ले नारायण को नाम याडो आवेलो। काया रो कलंक थारो कट जावेलो। ले ले, ले ले, ले ले नारायण को। आवेलो, काया रो कलंक थारो कट जावेलो। ले ले नारायण को नाम याडो आवेलो। काया रो कलंक थारो कट जावेलो। यो संसार जाल आलो कांटो। यो संसार जाल आलो कांटो। यो संसार जाल आलो कांटो। अरे यो संसार जाल आलो कांटो। अरे हम उलझ उलझ करी मर जावलो। काया को, काया को कलंक थारो कट जावलो। नंद राम जी को नाम याडो आवेलो। काया रो कलंक थारो कट जावलो। अरे कट जावलो, मट जावलो। ले लो बाबा जी को, ले लो माता जी को, ले लो भैरो जी को नाम याडो आवेलो। काया रो कलंक थारो कट जावलो। ले लो नारायण को नाम याडो आवेलो। काया रो कलंक कलंक घर जावलो। काया को, काया को कलंक थारे मिट जावलो, राम जी को नाम याद आवलो। काया को कलंक घर मिट जावलो। मेरे पीर। अजी बणत मछंदर जती गोरख बोल्या। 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 अरे बंदो भजन करे रे जे तो तर जावलो। काया को, काया को कलंक थारो कट जावलो। लल्ला राम जी को नाम याद आवलो। काया रो कलंक थारो कट जावलो। बोलो नारायण, नारायण, नारायण। हाँ, बोलो नारायण, नारायण, नारायण। भजो नारायण, नारायण, नारायण। हाँ, बोलो नारायण, नारायण, नारायण। लल्ला नारायण को। बाबा जी को लल्ला। लंगोटिया को। नारायण को नाम याद आवलो। काया रो कलंक थारो कट जावलो। लल्ला राम जी को नाम याद आवलो। काया रो कलंक थारो कट जावलो। बावड़, बावड़, बावड़। तो गोरखनाथ जी महाराज भाग्या भी जा रिया। अरे। और रस्ता रस्ता के मायने एक छोटो सो माया रूपी अंबर फळ बणा दिया। अंबर फळ के मायने भंवर जाळ पटक दिया है, सो कि सारो न्याय यही कर लो, दूध को दूध, पाणी को पाणी, आदमी की जरूरत कोनी पड़े। तीनों आदमी की ठुकाई भी यही करा लो। दगो सा, दगो सो। और गुरु गोरखनाथ जी महाराज जाकर के उज्जैन के मायने भगवान शंकर का मंदिर के मायने बैठ गया। जय हो बाबा जी। समारे पुजारी पूजा करवा ने आयो, झालर बजा रियो, आरती कर रियो। आधी सी आरती हुई और गुरु गोरखनाथ जी महाराज अचानक ही बोलगा। रे कि डट जा पंडा। पटक झालर डंडा। अरे, हैगा तो ठंडा। पंडा जी गळा चूक गो। पंडा जी तो झालर। आरती आरती भूल गो। ठाकुर जी जाके। गोरखनाथ जी बोले, डरप गो? ओ महाराज। डरप मत। नहीं। मैं भगवान शंकर छूं, तूने म्हारी पूजा करता घणा ही दिन होगा, मैं थारी भक्ति के ऊपर प्रसन्न छूं। प्रसन्न छे ना रे। लडाट, या भक्ति को फळ, या अमर फळ छे। ले जी। मोटो। पंडित जी, या तू खा जा, या थारी ब्राह्मणी ने खुआ दे, या थारी छोरा छोरी ने खुआ दे। हाँ। थे न खाओ तो कोई और चोखो लागे जिने खुआ दे। ई अमर फळ ने कोई भी खाओ, जे भी खाओला, क्योंकि काया अमर है जावली, वा कदे नहीं मरेलो। ये तबलाळा ने दे दे न टुकड़ो। तबलाळो तो हाथ को कारीगर छे। और मुंडा में जाती बंद। या कहकर गुरु गोरखनाथ जी महाराज अंतर्ध्यान होगा। अरे! जब पंडित जी विचार लगाए रे, चक्कर तो पड़गो मारो। पड़गो ना? जोरा पड़ी। दादा। हाँ, तो खुदा को शंकर भगवान आगा सा, कांई और मांग लेता, पण आपणी बोली कोनी पड़ी। हाँ जी, ठाकुर जी। या अमर फळ देखिए, अगर मैं खा जाऊं और म्हारी काया अमर हो जाओ, तो मैं कांई बहादुरी कर सकूं छूं। सुन मांग लो गांव में और कांई कर लो। अजी सदा ही झालर कूटूंलो मंदर का। वाह, ये झालर कूटूंलो मंदर के। वाह, ये म्हारा बाबा जी, सदा ही गाऊं मन मांगेड़ो तूने। अमर फळ खुआऊं मैं राजा भरतरी जी ने जा रे। जा रे। या गद्दी हूँ अमर हो जावे जिन मानेगो सारो ही संसार। संसार। ओ मने रे दे दे घर धन। हाँ, बाले, वीरो म्हारा बाबा जी, मोने दे दे घर धन रे। बाले, वीरो म्हारा बाबा जी, दे दूं रे, दे दूं रे राजा ने, जा रे। हाजी मैं तो कोनी खाऊं। अरे खाजा, खाजा, बामण, बब्बा, बब्बा, बब्बा। कोनी खाऊं। अरे जोशी जी महाराज खाजा रे। कोनी खाऊं। पांड्यो, पांड्यो, पांड्यो। बामण जा रह्यो कचेड़ी। बाये, मेरा पांड्यो जोशी, भाग्यो, भाग्यो जा रियो रे कचेड़िया के। माये, मेरे तुम्हारो तेरे वो, राजा जी ने दे रियो ते अमर फळ की मारे। पंडित जी जी महाराज की बुद्धि फरगी। अरे। वा विचार लगाया कि मैं अंबर हो जाऊं तो मैं कांई बहादरी कर सकूं, तो सदा ही झालर कूटूं। हाँ, सही। थेड़ा रगड़बो जमा तो कोनी खाऊं। बलवान ने सावरा झेलो। मैं या अमर बळ महाराज भरतरी जी ने जाकर खुआ दूं, तो या उजीण की गद्दी अमर हो जावे और न जाण मने कांई कांई इनाम में दे दे, दे दे। या विचार लगाकर ब्राह्मण भाग्यो जा रियो, पहुंच गयो दरबार में। हाथ जोड़ कर वा कह रियो सरकार ने कि महाराज भरतरी जी, हाँ जी। आज मैं थांके वास्ते एक बहुत जोर की चीज लेकर आयो। के ले आया हो? कि कांई ले आया ब्राह्मण देवता? कि महाराज, या मोने मालूम कोनी, न जाणे असली छे, न जाणे नकली छे। अरे, अरे। मोने भी आज मंदिर के मांयने भगवान शंकर दिया। अमर बळ जे महाराज, वो या किया जे तू खा जा, चाहे थारी ब्राह्मणी ने खुआ दे, चाहे थारा छोरा छोरी ने खुआ दे, या कोई और ने खुआ दे। बामणी कोड़ गई रे। जे खाओ जिकी काया अमर हो जा। अब महाराज मैं तो खावां कोनी। क्यों? अगर आपकी इच्छा हो तो ले लियो। तो परसन होकर भरतरी जी महाराज अमर फल ले लिया। इंछा सारू पंडित जी ने धनमाल दे दिया। अरे, अरे। पंडित जी तो राजी हो तो चाल दी कि कांई करता खार हालता, छोरा छोरी तो पाळांला। ओ, पंडिताणी तो पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा, तीसरी में फेल कराऊंगा। प्राइवेट में। प्राइवेट। सरकार तो पढ़े कोनी। अब धीरे धीरे भरतरी जी महाराज की बुद्धि फरगी। अरे। वो विचार लगाया कि भगवान शंकर भक्ति करवा से अमर फल दे छे। हाँ। मैं 12 साल तक अखंड तपस्या करियो, 12 साल मैं और भी करूं, तो मैं भी भगवान शंकर के पास में से एक अमर फल लेकर आऊंलो। या अमर फल तो म्हारी राणी साहब ने खुआऊं, अब कह ले आऊं जिण मैं खाऊं तो पाछा म्हे दोनी जणा ही अंबर। या विचार लगाकर महाराज भरतरी जी लगी कल्याण आ कोड़ गई। अरे खड़ खड़ रे चढ़ गया जनाना। थारे खातर म्हारी राणी मैं चीज अनोखी ल्याया। अरे के पूछे संसार, खा जावे तो तेरी अमर हो जावेगी। ओ राणी म्हारी जिएगी, मरगी कन्हड़ भी। वो ये मेरे म्हारे राणी जी, जिएगी री मरगी रे कन्हड़ भी। वो ये मेरे राणी श्याम जी, खाता जो गाजा जो री ठीक आए। देखा म्हारा पिया जी कांई ल्याया तो। अजी चीज ल्याया था, चीज। अजी कसी की ल्याया तो। अरे खा पड़ता देखे कांई छे। बता दो, बताई दे जी म्हारे। बताए मेरे म्हारा बालमा, बता दो, बता दो म्हारे। बताए मेरे म्हारा पिया जी, कांई रे ल्याया अनोखी चीज, वीर राजा ज्ञाई जी, दे दो नर, दे दो नर म्हारा रे। हाँ। दौड़, दौड़, भूमिया बाबा की। चढ़ गया जनाना महल में, गया राणी साहब के पास में। जाकर बोला राजा भरतरी, सुण राणी म्हारी, थारे खातर म्हारी राणी मैं चीज घणा जोर की ल्याया। और आ के पूछे संसार, राणी खा जाओ तो तेरी अमर हो जावेगी काया। राणी तू जिएगी, कदे मरेगी कोनी। ऐस मरती बतावे, ऐस मूंगफली। कि महाराज कांई चीज ले जा, ऐसी कसी की बताओ जी, कांई ले जा। मूंगफली गुड़ लोचा। कि देख कांई ले, खाई ल्यो राणी साहब, ल्यो, ये अमर फल छे। राजा भरतरी अमर फल राणी साहब का हाथ में दे दियो। राणी साहब देख बोली, हो, हो, या तो भगवान शंकर को अमर फल छे। बाबा जी को छे। हाँ, इने खा जाओ। बाबा जी को छे। कि देखो आखिर में भगवान शंकर को अमर फल छे। मैं तो नहाऊंली। हाँ, नहाई कोनी के? धोऊंली। हाँ, रोऊंगी। नहाऊंली, धोऊंली, मंदिर में हाँ, जाऊं, मेरा म्हारा पिया जी, नहाऊंगे रे धोऊंगे रे मंदिर में जाऊं, मेरा म्हारा बालमा, पाछे खा जाऊंगे रे अमर फल के आए। ल्यो तो म्हारी राणी जी, खाई जाजो इने। खा जावांगा ये। देखो, धर्म मत भूल जाजो। थोड़ी स्टोरिया में। हाँ। ले जावे कोई। कि महाराज, मैं नेम धर्म ही कोनी करी, नहाऊंगी, धोऊंगी, भगवान का मंदिर में जाऊंगी और भगवान का दर्शन कर पाछे खाऊंगी। हाँ, ना ही कोनी जी का। तो राणी साहब, कई ऐसी नहीं जावे जे नहाबा धोबा में ही दर भूल जाओ, कई दर्शन करबा में ही। बोल। और कोई ऊंदरा लेबा को, ऊंदरा तो ऊंदरा मरे जावे। हाँ, अंडे स्टेडियम ऊंदरा नाराज है, तबला आळो भी ऊंदरो ही दाम जी। मोटो छे। जदी खा जावो। रणथंभौर को। कि नहीं, नहीं महाराज, या कोई भूल भाई थोड़ी, मैं जरूर खा जाऊंली। खा जाजे, हेडपंप बनाया जाए, हेडपंप। या अमरफल जी, कोई ऊंदरा ने खुआ भाई चीज थोड़ी छे। हाँ। ऊंदरो से तो लपक लेते। ना खा जा रे म्हारी रायणी, अंबर हो जागी काया। ना खा जा रे म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। ना खा जा रे म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। अरे हो जागी काया, अंबर हो जागी काया। ना खा जा रे म्हारे रे, हो जागी काया। ना खा जा रे म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। अंबर फळ जो अंबर फळ, अंबर फळ है। फळ खाया सूं फळ मिले। ना खा जा म्हारी रायणी, अंबर हो जागी काया। ना खा जा म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। ना खा जा म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। ना खा ले म्हारी रायणी, अंबर हो जागी काया। ना खा ले म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। ना खा ले म्हारे रे रायणी, अंबर हो जागी काया। जय हो। अमर फळ ने देखकर भरतरी जी महाराज महल के नीचे उतर गया। राणी साहब की बुद्धि फिर गई कांई, अक या अमर फळ छे, इने भरतरी जी महाराज क्यों नहीं खाया? अरे! तो मैं भी कोनी खाऊं। नहीं, मत खाजियो। आड़े कच्चो है। हाँ। पेट दुखे। क्यों भरतरी जी महाराज की काया अमर होगी तो मैं तो वांके साथ में ये भी हो जाऊंगी। एक शक्ति लेकर तर गई नगर सारा, एक चंद्रमा लेकर तर गया नौलख तारा, तारा। एक चंद्रमा नौलख तारा लेकर तर गया तो कांई राजा भरतरी जी मोने भी छोड़ेला के? नहीं, नहीं, छोड़े कोनी तो ना, स्टेडियम ले जाओ। किंग। मैं तो कोनी खाऊं। खा जा, खा जा, खा जा। कोनी खाऊं। खा जा। थोड़ो सो, थोड़ो सो। खा जा, खा जा। मैं तो अमर फळ खुआऊंली रे सरवा। नर तुम्हारा प्यारा जी, अमर फळ खवाई झूली शेरवा। भाई। नर तुम्हारा राजा जी, दे दूंगी रे, दे दूंगी रे नौकर का हाथ। अंबर हो जावेलो वा घोड़ा को चरवादार। अरे। शहर उजीण के मायने एक राणी दो भरतार। ओ म्हारा दोन्यू रे हाथां का ई चूड़ा अमर हो जा। यार तुम्हारा राजा जी, दोन्यू रे हाथां का चूड़ा अमर भाई, भाई। हो जा, गाय रे बेटा, देऊंगे रे, देऊंगे रे सिरवा तारे। अरे कांई रे राखेलो ई नौकर मने। याद वीर तुम्हारो नौकर को, कांई रे राखेगो रे छोरो रे। याद वीर तुम्हारा प्यारा जी, बुला लेते, बुलाए लेते तेरी दार। वीर। मैं अमर फळ चरवादार जी ने खुआऊंली। जय हो। अमर है जावे घोड़ा को चरवादार, शहर उजीण में एक राणी दो भरतार, म्हारा दोन्यू हाथां का चूड़ा अमर है जावे। अरे, एक में काच को और एक में लाख को। अरे, कांई याद राख लो, म्हारा गुण खावलो सदा। गुण कोनी खावलो? खावलो, कड़कड़ खांड खावलो। अरे बेगी सी बुलाई री चरवा दार, नर म्हारे राणी जी, बेगी सी रे बुलाए रे चरवादार। एक चीज जोर की आई। क्या आई, क्या आई? काया अंबर हो जावे थारी, खा जाई अंबर फळके ताई। ताई। ओ काई रे राख लो रे मन में। हाँ, याद। फेर म्हारो नौकर को काई रे राख लो रे मन रे याद। फेर म्हारो चाकर को दे दूंगी रे, दे दूंगी रे दार। देखा म्हारी राणी सा, काई ल्याया छो? चीज मंगाई छूं, चीज। अजी कसीक छे? मंडी में सूं ल्याई छूं। देखा, देखा सा, बताओ जी म्हारे। हाँ, ताए नर म्हारे राणी जी, बेगा सा बता जो म्हारे रे, ताए नर राणी श्याम जी, काई रे ले आया अनोखी चीज, वीरी म्हारे राणी जी, दे दो नर, दे दो नर म्हारा रे हाथ। मेरे पीर बावरा आयो। तो चरवादार को बुलाकर कहवा लागी कि चरवादार जी। हाँ जी। थांके वास्ते एक घणा जोर की चीज आई जी। आज के मंगायो? आगरा को पेटो है। हाँ। कि राणी साहब काई मंगायो? कि देखो ऊंने खा जावे, क्योंकि काया अमर हो जावे, कदे नहीं मरेगो। क्यों? कदे नहीं मरे। कैसी काई सी ले तो? कि ले देखो काई ले खाई जाओ। तो राणी साहब अमर फल चरवादार का हाथ में दे दी। चरवादार भी देख बोले कि ओ, या तो भगवान शंकर को अमर फल छे। तो तुमको ही बात। ठीक है। तो तुमको। ले खा जाओ। ना। कि देखो आखिर में भगवान शंकर को अमर फल छे। भोगाणा को। मैं तो नहाऊंगो, धोऊंगो, मंदिर में जाऊं। और म्हारी राणी जी, नहाऊंगो री धोऊंगो मंदिर में जाऊं। और राणी श्याम जी, पाछे खा जाऊंगो अमर फल के आए। ले तुम्हारा नौकर रे, खाई जाज्यो रे। खा जाऊंगो रे। अरे डर मत भूल जाज्यो रे। अरे या भूलवा की चीज है रे। देख भूल जावा। ना। घोड़ा डर भूल मत जायो ये रे घोड़ा की। आए थाने, म्हारा नौकर का, डर भूल मत जायो रे घोड़ा की। थाने, म्हारा चाकर, खा जाज्यो रे, खा जाज्यो रे, अमर फल के आए। मेरे पीर। कि मैं नहाऊं धोऊं, भगवान शंकर का मंदिर में जाऊं और भगवान का दर्शन कर पाछे आऊं। तो कि चरवादार जी, कहीं ऐसी न जाओ जे नहावा धोवा में दर्शन करवा में दर भूल जावे। हाँ। और कहीं घोड़ा की ठाण दे दे, घोड़ा खा जाओ तो घोड़ा अमर बकरे। अजी नहीं, नहीं, ये कोई घोड़ा ने खुआवा की थोड़ी छे। नहीं, खा जाए तो घोड़ा। चलो तो खाई जाए, जाओ, जाओ, जाओ। अंडे जाओ, घोड़ा ना, दो खाई जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाओ, जाओ, जाओ। ऊपर हेड पंप ना नुआ ले रहे ने। नहीं। तो? गंज लाग रही। कि अमर फल लेकर चल दियो, करतो जावे सोच विचार। विचार। अगर मैं अमर फल खा जाऊं, सदाई बाजू घोड़ा कोई तरवा। चार। ओ सदाई उठाऊं लो रो घोड़ा की। हाँ, लाज। फिर तुम्हारा राजा जी, सदाई उठाऊं रो घोड़ा की लाज। फिर तुम्हारा प्यारा जी, सदाई बाजू रो तिरवा दार। आज मैं तो कोन खाऊं। खाजा, खाजा, खाजा। कोन खाऊं। अरे खाजा, बड़का भंडारो। तो अमर फल खुआऊं लो बात। हाँ, जावे, फिर तुम्हारा सांवरिया, अमर फल के और बानी में जावे, वीर विधाता, गाय रे राखे गिरवानी रे याद। बावड़दा, बावड़दा। कि अमर चल दियो, करतो जावे विचार। अगर मैं अमर फल खा जाऊं, सदाई बाजूं घोड़ां को ही चरवादार। सदाई मैं लाद उठाऊं, ठड़ा रखड़बो जामो कोनी खाऊं। गोबर, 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 गोबर। चरवादार की बुद्धि फिर गई। बुद्धि फिर गई। मैं तो या अमर फल दासी ने खुआऊं तो दासी बिचारी कांई याद राखेली। अरे गुण गावेली म्हारा गुण। गुण कोन खावे, गुण कोन खावे? मछली खाओ कि मछली? अरे बेगो बेगो आ री उत दासी। बेगो बेगो आ री उत दासी का महल, दासी ने करी उत अमर फल की वार। थारे खातर दासी मैं चीज जोर की ल्याया। के पूछे संसार, खा जावत तेरी अमर हो जावेगी काया। ओ दासी मोरी जिएली। मरेगी। मरेगी रतन। अरे देख म्हारा नौकर रे, कांई ल्यायो छे रे। अरे चीज ले जा। अरे कसीक छे रे। मंडी में मतलब तो माल लेगी। कांई चीज है या? दास की मंडी से को ना? हाँ। मतलब तो बड़ी मंडी में। अरे कसीक छे। अरे गाजा पर। देखो बेगो सो बताए धर्म। तो देखो, चरवादार पहुंच गयो दासी के पास ने, कह रियो कि दासी सुण म्हारी बात ने। बात ने। अरे थारे खातर दासी मैं चीज घणा जोर की ल्याया। के पूछे संसार रा दासी, तेरी अमर हो जावेगी। काया। इने खा जावेगी, तू अमर हो जावेगी, अमर। साब जा, साब जा। के चरवादार जी, इसी कांई चीज ले रहा था, कसीक छे जी बताओ। मंडी में मतलब छे, मंडी मालणिया की। अजी कसीक छे? 60 रुपये बेच लाल शकरकंदी छे। ना, केसर वाली बेच दियो। किधर बताओ? कि ले दासी देख कांई ले खाई जा। ये अमर फल छे, अमर फल दासी, अमर फल है। दे तो लदा, लदा, लदा। तो चरवादार भी दासी का हाथ में अरे दे दियो। दासी भी देख बोली कि ओ, या तो भगवान शंकर को अमर फल छे। अच्छा को, अच्छा को। कि ले खा जा। ना। कि चरवादार जी, आखिर में या भगवान को अमर फल छे। मैं तो नहाऊंली। आज तू भी को नहाई पटल ने? अरे, सुगली रे। अंदर को नहाऊंली मंदिर। हाँ, जाओ, गेर म्हारा नौकर का, नाव गेर दो, गेर मंदिर में। जाओ, गेर म्हारा दासिर, पाथर का काम गेर अमर फल के। आए। ले तुम्हारी दासी खाई जाजे ना। अजी खा जाऊंगो। तू कोई धर्म मत भूल जाजे। या भूलबा की चीज है। थारो भूलणो स्वभाव दिखे छे। ले जावे कोई। हाँ, पोकरार मारे बाजी, खा जाजे, खा जाजे, री धर्म मत बोल, जोर मारे बाजी, दौड़ ले जावरी थारा बाप। चरवादार जी, मैं नेम धर्म कोनी करी, मैं नहाऊंगी, धोऊंगी, भगवान का मंदिर में जाऊंगी। अरे। नमटराऊंगी। अरे भगवान का दर्शन कर पाछे आऊंगी। तो की दासी कांई ऐसी न हो जावे, तू न्हाबा धोबा में, दर्शन करबा में भूल जाओ, और कोई कूकरा ले जाओ, कूकरा मर जाओ। हाँ, वो गंडकड़ा। और गंडकड़ा थे भी ज्यादा इंड। लंबी पूंछ काटे। हाँ। कि नहीं, नहीं जी, ये कोई भूलबा की थोड़ी, कूकरा ने खुआबा की थोड़ी जी। बूढ़िया थे बूढ़िया। नहीं, नहीं, ये भूल ही जाओ। नहीं, नहीं, मैं खा जाऊंली, खा जाऊंली, खा जाऊंली, खा जाऊंली। हाँ, ये कूकरा। गंडक या नंगे राखे खाबा की, या ध्यान रख। देखो तो खा जा, जा, खा जाऊंली, खा जाऊंली, खा जाऊंली। तो अमरफल ने देखकर चरवादार चाल दी और दासी की भी बुद्धि फिरबे लाग गई। क्यों, वा तो गोरखनाथ जी महाराज को मंत्रेड़ो तो को न्याय करवाई तो आए। अंतर मंत्र मेखली। सबसे बड़ी गैसड़ी। दासी विचार लगाई कि चरवादार अमरफल दे गयो, अगर म्हारी काया अमर हो जाओ, मैं कांई बहादुरी कर सकूं भाई। कोई का मनख मरावली, तू मत गाव। हाँ। अजी सदा ही माजू लीजूं। ठीक है। म्हारा राजा जी, सदा ही माजू भाई, भाई। राय रे विधाता, सदा ही बात गुरु के संगो नावे। अमरफल खुआऊंगी राजा भरतरी जी ने जा रे। अरे परसन हो जा राजा भरतरी, मने गांव निकालला दो का विचार। ओ लाटो रे लाटूंगी मैं गांव के। आज मैं तो कोनी खाऊं। अरे खाजा, खाजा। कोनी खाऊं। अरे देख, खाजा मान। कोनी खाऊं। मान तो दे। बांधी जा रही कथे। हाँ, माए, मारे माए जी, भागे भागे जाए रे, जगत के माए, मेरा मारे माए जी, राजा जी ने करी धर्म अमर बढ़ गई। बारे। बांधी विचार लगाई, मैं सदाई उठ्या ठीकरा माजूंली, बेसां को म्हारो नाम पड़े रे। अरे। मैं तो कोनी खाऊं भाया। अरे, राजा, राजा। हाँ, एक बात जी, अमरफल मैं राजा भरतरी जी महाराज ने खुआ दूं, तो वो परसन आया, मने दो चार गांव निकाल दे, और मैं ही राजा बन जाऊंगी, बैठी बैठी लाटो लाट पकड़ूं। अरे। म्हारे राजगद्दी हाथ आ जाऊंगी। हाथ आ जाएगी। गद्दी। गद्दी। या विचार लगाकर, अरे भागी जा रही दरबार में, हाथ जोड़कर वा दासी कह रही सरकार ने। अब क्या कह रही है भैया? ए राजा भरत जी महाराज, दो चार गांव निकाल दे, मैं थांके वास्ते घणा जोर की चीज लेर आई। ये ले आई है? घणा जोर की ले आई। लाड करियो, प्यार करो। श्री जी महाराज। जी दासी, असी कांई चीज लेर आई जे, आज तो तू घणी राजी हो री। हाँ। अजी महाराज, गांव निकालो गांव। थारा रोड फूट गया जी। कि दासी, गांव भी निकालांला, पण तू बता तो सही चीज कांई ले आई जे। कि महाराज, चीज घणा जोर की, उने खाओ जक जे मरो कोनी, धरती आसमान एक जाओ। लाख एक दिया नंबर। असी चीज है कि हाँ, हाँ। लग रही है। देख, कांई देख बता। जगदीश महाराज। देखो, कांई लो, लो, खाई लो, लो। ले, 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 ले। या तो अमरफल से, अमरफल, अमरफल, अमरफल। ऐसी हो। तो दासी भी राजा भरतरी जी महाराज का हाथ में दे दी तो सापलेटो। लेगी। दासी भी भरतरी जी महाराज ने देता ही भरतरी जी देख बोले रे, ये अमरफल तो वा चीज म्हारी राणी साहब दे रहा है। बाको बा। देखो नंबर देखो। ये किने किया को भाई? भगवान जाणे किसे जयपुर में रोज। वो तो डल राती। नेहरू बाजार में जाती गया? हाँ। कि दासी, मैं तने गांव निकालूंगा, पण राणी साहब से पूछूं छूं। हाँ, जाओ महाराज, जाओ, पूछो, पूछो, आपां तो धीरे धीरे निकाल दिया, ना तड़के ने परसूं निकाल दीजिए। हाँ। बुधवार के दिन। दासी विचार लगाई कि राजा भरतरी चार गांव निकालेगा तो राणी साहब आठ निकलवावला। अरे। क्यों? राणी साहब की म्हारे तो एक डोर लाया लजे। वा डोर टूट गई राजा, तब लालो तोड़िया यो। पूरा वा सूत की। वा सूत की। सूत परा की। जाओ महाराज, जाओ, देखो घर का आदमी तो पूछना ही चाहिए, जाओ, जाओ। तोड़ दी ना। राजा भरतरी जी महल में पहुंच गया। जाकर राणी साहब से कहबा लाग गया। अरे। कि राणी साहब, मैं थने काल एक अमर फल देर गया था ने। जी। आज म्हाको भी मन खावा मांगे। ना। ओ रांडिया को मंदरा बड़ी। देख सुनी जा। राणी मन ददरी दद दद। अजी, काई ले बोलो तो? अरे, आज अमर फल को जरा सो। तो म्हारे राणी साहब, दे दो ने जी, दे दो ने जरा सो। तो म्हारे राणी जी, आधो आधो गावा लग लग भाई। अजी पेट में दिएड़ो तो ठोया। अरे राणी म्हारी खाई कोनी। अरे खागी महाराज, वो तो खागी। अरे तू गोड़ मने देबो कोनी चावे। बोलो, थाने कोनी देते। बोलो, चाहूँ तो थाने। बाबू, मत ने बहकाव री म्हारे। कि सोगन खाऊं म्हारा बालमा आपकी। आपकी। सोगन खा गई वा राणी माई और हूँ का बाप की। दादा का, दादा का। ओ अमर फळ खा गीची मत मंदर गई। माय। हैं? मैं तुम्हारा पिया जी, अमर फळ खा गीची मंदर गई। माय, मेरा म्हारा बालमा, सोगन खा जाऊं माई म्हारा बाप की। सोगन खा जाऊं पिया भर थारे। बावड़ मेरे पीर बावड़। राणी साहब एक टुकड़ो मान लीजिए, जरा सो टुकड़ो दीजिए। टुकड़ो, टुकड़ो। ले नहीं लिया, आप आधो आधो कर खा लिया। अब मरांला तो दोनी हो जावांला, मरांला दोनी मर जावांला। ले आवा दांतली भी लिया रंडे, लिया आधी जयपुर में काटा। हाँ, दांतली से मत काट। कि महाराज ये बात काल की, मत काल ही खागी। नहीं। कि नहीं राणी साहब खाया तो कोनी। ते गोड़ मने देवो कोनी चावे, बकाता थी कुछ। अरे। कि नहीं, नहीं महाराज, मैं थाने कोनी देती, पण पेट में गेड़ी जी तो ठीक है। उल्टी काट। बात पेट में गई। नहीं। या कड्डे जिंडेर काट रे। नहीं, कोनी कड्डे यार। कि नहीं राणी साहब खाया तो कोनी, या तो म्हारो विश्वास है। जद भी मैं थाने काई चीज देर गयो जो मने खोया बिना थे कनाड़ खाया ही। हाँ, ये तो तू बहुत चावत रे, चावत। हाँ। तार जिंदा हूँ। कि नहीं महाराज, काल तो मैं खायगी। सोगन खाऊं म्हारा बालमा आपकी, सोगन खागी माई बाप की। बाप की। जग में भगवान का दर्शन कब गए, मंदिर में ही बैठ खागी जी। परकम्मा में बैठी बैठी सिखागी। उठ बैठ कर। हाँ। खागा, क्या? राजा भरतरी अमरफल निकाल बताया कि राणी साहब या। अमरफल ने देखता है राणी साहब को तो फोटो ही दूसरो हो। अरे, डगे कल्याण को देख चुक तो मंदिर। दरवाजो हो गयो दायली को। ओ दायली को। हे भगवान, या अग्नि किया हो गया अमरफल? अरे मैं तो सोगन भी खागी। कि राणी साहब या कोड़ा सा आयो? ये स्टेडियम। फिर आखिर में राणी साहब बोली कि म्हारे संसार में काई एक ही अमरफल थोड़ा ही और लिया वाला। ओ। हाँ, राणी साहब या और ही छे। राजा भरतरी दासी ने बुलाया, ओ दासी। आइए महाराज, आई। दाल दड़ री छे। दासी राजी थी भागी, अरे कहते हरी जाको जी महाराज, गांव निकालो चाहे मत निकालो, मैं पट्टा पुली बुलार गला री। अरे अंजन रे। अंजन कोनी ले, हैंडल लेगी। गोरा हैंडल का माथा फोड़ गई। तो कि दासी पट्टा पुली सब लहर का लहर, पण एक बात बता, या अमरफल तू ल्याई कोड़ा से जी? कोई रोखड़ा बेलड़ा में पैदा है, कोई नंदी नाला में पैदा है, कोई समंदर में, कोई बाठाड़ी में। अरे। दासी को तो ब्रेक साक ला, बोल लगा कान का चक्कर पड़ गो दिखे से। बैठ गो से। ब्रेक की वा। बैठ गो रे। अरे एंड टू एंड जुगत कर के लगी कि महाराज, ये पैदा कोड़े भी कोनी है। हाँ। मैं तेरस का तो व्रत करे छी, सीधा चढ़ाओ छी, साधु बामण जमाओ छी, दान पुण्य मैं खूब करे छी। बाबा जी। म्हारी भक्ति के ऊपर प्रसन्न होकर अजी अमर फल दिया जी बाबा भोला नाथ। फिर तुम्हारा राजा जी अमर फल दिया जी बाबा भोला नाथ। ये भरत जी बता दो, बता दो तो साख भाई। अरे झूठी म्हारी दासी, झूठ मत बोले। कोनी बोलूं, कोनी बोलूं। म्हारे कोनी आवे तेरी दिल में। आपके सामने। चाहे गंगा जल उठा जाऊं भरतरी जी दोनी म्हारा हाथ में। आय अमर फल दिया था जी बाबा भोलानाथ। वीर तुम्हारा राजा जी, अमर फल दिया जय बाबा भोलानाथ। वीर तुम्हारा राजा जी, बता दो तो बता दो तो अमर फल की बात है। महाराज, मने तो भगवान शंकर दिया था। अरे। अरे की दासी झूठ बोले जे कि नहीं, नहीं महाराज, मैं चाहे गंगा हाथ में उठा लूं, मने तो भगवान शंकर दिया, झूठ बोलो तो मैं सीखी कोनी। अरे नहीं, तू झूठ कां ले। अतरी बड़ी की पण कदार झूठ बोली कोनी, पहली भी कदार तो सामने झूठ बोली जी। कोनी बोले, कोनी बोले। नहीं, बाबू के नाम का झूठ बोलते हैं। ओए मोती की दासी तो शंकर भगवान को पक्को भगत है। आ महाराज साईं, जो तो ये अमर फल आता है। नहीं, या कुण देते महाराज, क्यों रे? तो की दासी एक बात है, भगवान भगत का बस में रहते, देखा थारा शंकर भोलानाथ का मने दर्शन करा देने। बाहर को ना हो, बाहर। तो बाहर गर्मियां में। हाँ। कि महाराज, मोर का तो करोड़ां भाई हाथ में से, बरस भर इंद्र भगवान का हाथ से। मैं तो अर्जी कर सकूं छूं। या दासी, थारे जैसे भगत मने मिलणो ही कोनी। मैं तो आज थारा भोलानाथ का दर्शन करूं ही लो। नहीं, कोना हो महाराज, बाहर कंपनी में गयो। ये कहकर राजा भरत जी महाराज, अरे अंटर उठा लिया भरत जी। बांधी के अंटरिया फटकारे, अरे उपड़े जी की खालड़ी महल में खा रही दासी पधारे। ओ जी के बीजळा सा चमके। चमकवा दियो, चमकवा दियो, चमकवा दियो। चमक रे बदन। अरे जाण कोई सावण की तो बोला। हाथ जोड़कर कह रही, मत मारो भरत पंवार। अजी अमर फल तो दे गयो मने वा घोड़ा को चरवार। ओ अमर फल दियो तो जितरो। बांधी का अंटर फटकार वो शुरू कर दिया। नहीं, बढ़िया रही हो, ये अंटर देने जो तीन लड़ा था। खाल उपड़्या हुआ, बीजळा चमकबा लगा। अरे, मैं ऊपर बोलूं। जियां सावण में मोरड़ी कोठी में कबूतरी बोले, जियां बोलबा लगी बांधी। गटर गूं, गटर गूं, गटर गूं। आखिर में नहीं बस की बात नहीं कहने लगी। अरे। हाथ जोड़कर कह रही, मत मारे ही जाओ राजा भरत पंवार। पंवार। अमर फल तो दियो तो मने वा घोड़ा को चरवा। मार रे। महाराज वा सोपाल जितना अपने घोड़ा की लाद उठाओ से। फोन तो वा दियो तो कि वा घोड़ा ले कि महाराज तो मने ठीक हो। हाँ। क्यों लार जा? भाग रे। अब दासी बुलावा ने चाल दी, कदे तो धरती में पग टकर कदे टके कोनी। एक टेक ही है। ट्रक ट्रक करते जा रही।